जाहूं बदनाम। रानी तोर खातिर, तोर खातिर हो जाहूं बदनाम। जोही तोर खातिर, तोर खातिर हो जाहूं बदनाम। ए दाऊ जी। दरोगा। अइसे जगह लेग के मारे, ते कोनो आदमी नइ जाने। अरे वाह, बहुत जोरदार काम करे दरोगा। हाँ, ओती ल आत रहेंव, यहाँ दे पेपर। हाँ, कहीं पेपर में तोर हमर नाम तो नइ छप गे रे? वाह, डर्राय वाला बात नइ हे दाऊ जी। पेपर काबर देखात हस? ये लड़की ल देखत हस? हाँ, एला देखत हंव। ये लड़की के शादी होवइया हे। तो ते का सोचे? मैं ला दीपक भैया बर सोचे हंव। कइसे? काबर? काबर? तोर एके झन लइका हे। हाँ। अगर सारी बात ला कोई दीपक भैया जान डरही, ते कुछ के कुछ कर बइठही। ए सेती ये लड़की ल दीपक भैया बर देखे। अरे वाह दरोगा, जे काम मोला करना रहिस, अच्छा। वो काम ल ते आज करके देखा दे रे। लड़की कइसे हे? बहुत जोरदार हे, बहुत सुंदर हे रे। हाँ, मैं देखथों त अइसने सुंदर रूप ल देखथों मैं। ए दरोगा। काय वो? कइसे? ठाकुर बइला चरवाहा मन ह मार खिलखिला के हाँसत हो गा। अरे तहू देखबे, तहू सुनबे, तहू खुश हो जाबे। गदक जाबे ते, गदक जाबे। का बात हे? बता रे, बता। ए लड़की ल देखत हस? बड़ सुघर हे दरोगा। हाँ, ये लड़की के शादी होवइया हे। काकर सन गा? एकर सन वो। अइसने उल्टा सीधा बता बता के भड़काथस रे। अरे दीपक भैया बर देखेन वो, दीपक भैया बर। आई, दीपक भाई। तो? सुनत हस दरोगा? हाँ। दोनों झन के जोड़ी ना राम अउ सीता कस लगही गा। तुमन दशरथ अउ कौशल्या बहू के दिखहू, मैं हा बजरंग बली। अरे बजरंग बली वाला। अउ सब बात तो ठीक हे। हाँ, हाँ। अउ दीपक भैया कहाँ हे गा? अरे ओला तो मैं अंबिकापुर भेज देंव रे। ओहो, पूरा काम ला डोलमोला देथस। आहा, काम नइ डोले। हाँ। एक काम करो, अभी वो बस नइ बइठे होही। हाँ। वो मोबाइल चार्जिंग में हे। अच्छा। वो जल्दी निकाल के फोन लगा। जहाँ मोबाइल के घंटी सुनही, बाबूजी काबर फोन लगा हे, तत्काल वापस हो जाही। अइसे? हाँ, हाँ। ले जात हों दाऊ जी। ये दाऊ जी। अरे वाह, खुशी रह बेटा, खुशी रह। मोबाइल ला लाइच ले नइ गे हों, दीपक भैया दम आ गे। अरे काम बनना रहिस रे दरोगा। काम मोला बनाना रहिस दाऊ। तिहीच ह बनात हस। अब एती पूरा काम ला मिहीच ह बनाहूं। सुन ना, ए फोटो ला त हमन देख डरे। ए लड़की ला? हाँ, हाँ। हाँ। अउ ये दीपक घलो आ गे। हाँ। त जा ना ओला देखा, ओकर का विचार हे जी। अइसे? हाँ, हाँ, जा, जा। ए, आत गा विचार विमर्श वाला। हाँ, छोटू। आत, आत, आत। ए दे, लड़की ल तोर बर देखे हन। एला कइसे जी? त सरी बात ला ते जानत हस भाई। अरे सब बात ला मैं जानत भाई, सब बात ला मैं जानत हूँ। तोर ददा कहीं नइ जानत हे। त जाना बताना भैया। ले बतात हूँ। ए दाऊ जी, दरोगा। ए दाई, हाँ, काय गा? दीपक भैया लड़की ल पसंद कर दिस वो, त हमन सब घर जल्दी जाबो कहत रहे। आई, पसंद कर डारिस? हाँ। पसंद कर डारिस, तो बढ़िया बात किहिस दीपक के बाबू। तब वो? अब चलना चलाना तो दोनों झन ला ही। ओ मन लहर भाई। हमला दहेज से कोई मतलब नहीं है। अरे हमर घर से का चीज के कमी ते हम दहेज के लालच करबो? त सुक्का मिक्का दे रही हूँ। सुन दरोगा। काय? ते ना, एकर सन जाबे। नी भेजबे तब भी जाहूँ वो। अब जा तो बेटा, जनम के सुध भुला, हाँ। सुबेरे गोठिया रथे, शाम तक के भुला जथे। भुला जथे का? ते एकर सन जाबे। हाँ। अउ झन भुलाबे। काला? फोन लगाए बर। मैं फोन लगाहूँ नी दाई। हाँ। तनी ती घर कोती तैयारी करके रखबे आई। चले जल्दी जाओ ना। हाँ, ले चलो दाऊ जी। तना दीपक ले बोला गा। ये दीपक भैया। हाँ छोटू। अरे चल ना, देरी हो सा, घर जल्दी जाबो जी। ले चलो भाई। ले चलो दाऊ जी, चलो। ए सगा पारा, ए सगा पारा। अरे, लगथे सगा मन पहुंच गे तइसे लगथे। चल जाके देखना चाहिए। हाँ, सगा। साहेब। साहेब, साहेब, धसाहेब, धसाहेब। बर तो आथे। अरे, लगथे इही मन सगा हे। साहेब। साहेब। लड़का के पिताजी हे। खुशी रह बेटा। ये दे, अभी पाँव परिस ते लड़का गुड्डू ही ना गा। ना गा। अरे लड़का कने फेर गुड्डू का। हाँ, वइसने सगा, वइसने हरे हो। देख ले सगा, एक झन मोर लड़का, काना खोरा जइसे भी आपके सामने मौजूद हे भाई, देख। हाँ साहेब, मैं तो आप मन के लड़का ल देख डरे हूँ, बहुत ही सुंदर हे भाई। अब मोरो फर्ज बनथे कि मैं अपन लड़की ला दिखाऊं। अरे ओतना दूर से चल के आहन, मात्र आपके लड़की ला देखे बर आहन भाई। ले ठीक हे सगा, मैं अपन लड़की ला बुलात हूँ, देख ले रे भाई। देखा, देखा, देखा। ए बेटा रेशमी, सगा मन आहे बेटा, पानी ला। खुश रह बेटा, खुश रह, खुश रह। एती आ तें। मैं तोला कई बार ले केहे हंव, लड़का के ओकर ददा ल धर के आत हों कहिके, त बने चुंदी मुड़ी नी कोरते या। मारियाहा आघू डाहन बुलबुला सन उतार डरे हस। तें नी कोर देते रे, तें नी कोर देते। कहीं जानबे? काला? लइका ह टुप टुप पांव ल परत हे। अरे त मोटियारी लइका पांव नी परही त कइसे करही? का कोंदी हे, का लेड़गी हे, का भैरी हे, का गोठियाथे त नी गोठियाथे, जान डरे। अरे हाँ रे, तोर सन गोठियाइस हे दरोगा? मोर सन गोठियाइस हे दाऊ। का किहिस दरोगा? 10वीं फेल हों कथे। चलही रे, लड़की बहुत सुंदर हे, चलही। ले चला, चला त तें। बात सुन ना, लड़की ल तें अभी तहूँ देखत हस, महूँ देखत हों। हाँ। आमने सामने दीपक देखी के देखा होइस हे। हाँ। त जान ओला पूछबे ओकर का विचार हे जी। अइसे? अब मैं कइसे पूछूं बाप हो? मैं आथंव गा। ले जा, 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 जा। ए, आ त गा देखी के देखा। हाँ भैया। आ ददा या। तोरे देखई सार हे तान हमर मन के पूरा बेकार हे यार। ओ पाँव परही तिही लड़की हरे, ओ लोटा म पानी धर के आ रही ते ह गा। कइसे? इही लड़की हरे भाई। बार बार उही बात ला पूछथस यार। बार बार तोर ददा पूछे ला कहत ना। त सरी बात ला तें जानत हस। अरे सब बात ला मैं जानत हों गा, सब बात ला मैं जानत हों। तोर ददा कहीं चला नहीं जानत हे। त जाना बता ना भाई। ले बतात हों। ए दाऊ जी। दरोगा। दीपक भैया लड़की पसंद कर दी। अइसे? हाँ। तो फिर मैं सगा से बात करत हों। ले बात करो। हाँ। ए साहेब। हाँ साहेब। अब देखो साहेब, आपके लड़की ला मैं पसंद कर रहे हूँ और दरोगा पसंद कर रही और यहाँ तक कि लड़का भी पसंद कर रही। अच्छा। तो मैं कहत रहे हूँ कि आप शादी कौन ढंग से करना चाहते हो? देखो साहेब, आप मन होथो लड़का वाला, हाँ, हाँ। मैं होथो लड़की वाले। हाँ। आप मन अपन बेटा के कौन हिसाब से शादी करना चाहत हो, उही हिसाब से मोर शादी के तैयारी करे पड़ही भाई। अइसे? हाँ। अब देख सगा, सारी चीज ला जब आप मोर ऊपर सौंप देव ना, तो मैं अपन मन के विचार ला आपके सामने रख देत हों। ले बताओ। का हे कि एक झन मोर लड़का, हाँ। और चाहे तो मैं अपन लड़का के शादी में 5 से 10 लाख रुपया खर्चा कर सकत हों। हाँ। मगर का, जब तक हम मन हा, जइसे हमर जइसे दाऊ आदमी मन खर्चीली शादी करथन ना, हमर देखा सीखा म कई गरीब भाई बहिनी मन पूजात हे। हाँ। कोनो अपन लड़का के शादी करथे, लाखों रुपया खर्चा कर देथे, पानी जइसे बहा देथे। कोई गरीब भाई बहिनी अपन बेटी के शादी करथे, लोक लाज में आके जमीन जायदाद ला बेच के शादी करथे, लाखों रुपया दहेज में देथे। तो मैं कहत रहे हों, जब तक हमर जइसे दाऊ आदमी दहेज लेना बंद नहीं करबो, दहेज देना बंद नहीं हो। तो आप कुछ भी समझो सगा, मैं अपन लड़का के शादी आदर्श यानी जयमाला शादी करना चाहत हों। आपके का विचार हे? वाह साहेब, आप मन के विचार तो बहुत ही सुंदर हे। जब आप जइसे बड़े आदमी समाज के आगे नहीं हो, तो हमर छोटे वर्ग के आदमी ला आगे आमे मुश्किल हे। आपके विचार हे कि आदर्श शादी के, हाँ, हाँ, हाँ। तो मोला मंजूर हे भाई। अइसे ना? हाँ। अब कोई सोचत हो कि सगा अभी अभी आइस और कइसे अतिक जल्दी तत्काल तैयार होगे, तो मैं अपन मुख से अपन बड़ाई नहीं कर सकों सगा। अइसे मोर घर का चीज हे, का चीज नहीं हे, सारी बात मोर दरोगा बता दे। अच्छा, अच्छा। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी नानमुन आदमी नोहे। हाँ, ये बता रे, बता, बता। हाँ, ये माला पहिने ते सोना के। होही, होही। ये दे मन नोहे, ये मन हाटहा हे। अच्छा, फैंसी हे का? हाँ, शौक से पहिन ले हे दाऊ जी एला। फिर ले का होइस? सगा। हाँ साहेब। इकर घर में जाके देख ना गा। अरे, घर में से का खासियत हे भाई? इकर कोठा ल देख, कोठा ला। ऊपर में सीलिंग पंखा लगे हे, भैंसा बंधाथे तेकर। अच्छा, मच्छर मत काटे करके? नहीं सगा, भोसड़ी मत चाबे करके। एक बात हे साहेब। नीचे पूरा फर्रस बिछे, फर्रस, भैंसा बंधाथे ते जगह। अच्छा, गंदगी मत होय करके? हाँ, चिखला मत होय करके। एक बात हे साहेब। भैंसा मन भर्रस भर्रस गिराथे। हाँ। उठइया पताच नहीं हे। पताच नहीं हे। ले जब सगा ल जाके भैंसा ल उठाही। त तिही ल बताय ल कथस त। त तोला बताय ल केहेंव, तैं कोठा कुरिया भैंसा के बात बताय ल केहेंव रे। त का? अरे अइसे चीज बता, हाँ, कि सगा मोर कुछ तारीफ करे। अच्छा, तारीफ वाला ला। हाँ। ए साहेब। हाँ साहेब। ये कोठा कुरिया के बारे में छोड़ो, हटाओ। अब आप मन बतात हो रे भाई। का हे, अब भैंसा उठ के रेंगत हे यार। अरे, ओ नरवा डहर जाके चारा चरथे हो। सगा। हाँ साहेब। ये दाऊ जी ल तुमन एरे गेरे आदमी मत समझो। नहीं, नहीं समझत हँव रे भाई। हार्वेस्टर। अच्छा। बोलेरो। अरे। मारुति वैन। हाँ। स्कॉर्पियो। अच्छा। ये मन नहीं हे सगा। त लेच नहीं हो त कहाँ के रही सगा? लेच नहीं हो त कहाँ के रही? एक दिन हम घर में सुन सुनता होत रहे कि एसो के जो फसल हे, वो पूरा काट के जब बेचना हे अउ ओकर पैसा ही तो नया गाड़ी घर में ला के खड़े करना हे, त सगा करा के बोदरा बरोबर ओसात। अपनेच ह तारीफ कर, तारीफ कर कथे, अउ उरा दुरा कोचकथस हव। अरे, ये वाला बात बोल ना, ये वाला। अच्छा, बैंक वाला ला? हाँ? इही ल कहत रहेंव, कइसे दाऊ जी अगुवा के बोले नइ कहत हे कहिके। ए साहेब। हाँ साहेब। ये दाऊ जी बहुत बड़े आदमी हे। नहीं होही रे भाई। हाँ, दिखत हे नानचुन कहिके मत समझो। अच्छा, नहीं समझत हँव। जगह जगह बैंक में नाम चलत हे दाऊ जी के। हाँ। अब अतिक बड़े दाऊ हे, हाँ। जगह जगह नहीं, जिहाँ नहीं तिहाँ चलत होही भाई। दे ना बैंक में 30 लाख। अरे। नगा। हाँ, स्टेट बैंक में 20 लाख। अच्छा। नगा। हाँ, जिला सहकारी बैंक में 30 लाख। नगा। सगा। हाँ, साहेब। ये दाऊ जी के टोटल 80 लाख के कर्जा हे सगा। कर्जा हे सगा। अरे, 80 लाख रुपया बैंक बैलेंस रे। त हर महीना जाथो त काबर जाथो? ब्याज के पैसा लाय बर जाथो। मैं कर्जा पटाय ल जाथे का कहाथो? वाह रे, वाह रे बतैया, तोला बताय ल के हँव त उल्टा सीधा मोर बेइज्जती करे बर तुले हस रे। चल ते घर, तब तोर मजा बतात हँव मैं।